ॾाढो साईं फरमाए थो तू आ ख़ालिक ख़ल्क़ जो ऐं मुल्क जो मुख्तियार तू तो भलन खे क्यों भलो तो भलन खे क्यों भलो ॾोहिन संधो ॾातार तू सोहिड़न खे की नथा कोझा किना बुछड़ावण तू उहो आ जंहिं खयो बुछड़न संधो आ बार तू आ भलन खे भरवसो पंहिंजी भलाईअ ते भलो आ भलन खे भरवसो पंहिंजी भलाईअ ते भलो ए बिदारन गुनहगारन जो फ़क़त यार तू सुभान अल्लाह त चओ शेर ते तवज्जो कयो गौर कयो त बुज़ुर्ग चए छा थो तुंहिंजी रहमत जे अंदर आसी वॾो उम्मीदवार आसी माना गुनहगार चए थो ए अल्लाह साईं तुंहिंजी रहमत जे अंदर आसी वॾो उम्मीदवार जेतिरो ॾोही त ॾींदे ओतिरो ॾातार तूं फरमाए थो जेतिरो मां ॾोही आहियां पर मूंखे उम्मीद आहे त मूंखे ओतिरो अता कंदे चओ सुभान अल्लाह तुंहिंजी रहमत जे अॻियां शैतान जो सिर छा कंदो तुंहिंजी रहमत जे अॻियां शैतान त चए थो त मां हिन खे जहन्नम में पाण सां गॾु वठी वञा पर बानो चवेसि थो ॾाढो साईं फरमाए थो ए अल्लाह तुंहिंजी रहमत जे अॻियां शैतान जो सिर छा कंदो नाव तुंहिंजो गर्जिया कहार पर गफ़ार तूं गफ़ार जी माना हर हर बख़्शींदड़ चए सनाई तो मुको चए सनाई तो मुको रहमतुल लिल आलमीन चए सनाई तो मुको आ रहमतुल लिल आलमीन ख़ल्क़ सारी खे बणायो बिश्त जो हक़दार तूं ए अल्लाह साईं असांखे आका अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात जो चए थो त अता कयई त गोया कि ॼण असांखे तो बिश्त जो हक़दार बणाए छॾियो ॾाढे साईं जे ख़ुतबे कुझु जेके आहिनि सिटूं आहिनि चए थो बेशक अल्लाह वॾो आ अज़ीम मालिक महबूद मुअल्ला कदीम फेर संदस साण फिरन फल कथा हुकुम संदस साण हलन मुल्क था अब मुल्क के हलाइण वारो केर हिन सॼे चंड सिज जे निज़ाम खे फेराइण वारो केर फेर संदस साण फिरन फल कथा हुकुम संदस साण हलन मुल्क था रात मजा ॾींहुं करे सो छॾे गाज ककर मींहुं करे सो छॾे उम्मत जे लाइ मुकाई रसूल दीन मुहम्मद जो कयोसीं क़बूल अल्लाह तबारक व तआला कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन